आञ्जनेयस्वामी शक्तिवन्तमयेन हनुमान् बडपानलस्तोत्रं प्रारम्भम् ओ अस्य श्रीहनुमद्बडपानलस्तोत्रमहामन्त्रस्य श्रीरामचन्द्र ऋषिः श्री हनुमान् देवता मम आयुरा आयुरारोग्य समस्तपापक्षयार्थं समस्तपापक्षेयार्धं श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्धं करिष्ये ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवते श्रीमहाहनुमते प्रकटपराक्रमसकलदिग्मण्डल इशो जगत्रितय वज्रदेह रुद्रावतार लङ्कापुरी दहन उमाअनलमन्त्र उद दिग्भन्दन दशशिरकृतान्तक शीतश्वासन वायुपुत्र अञ्जनी श्रीरामलक्ष्मण आनन्दकर कविस्सैन्यप्राकारसुग्रीवसहायकरण पर्वतोत्पाटन कुमारब्रह्मचारिन् गम्भीरनाथ सर्वपापग्रहवारण सर्वज्वेरोच्चाटन ढाकिनी विध्वंसन ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवती महावीराय सर्वदुःखनिवारणाय सर्वग्रहमण्डल सर्वभूतमण्डल सर्वपिशाचमण्डलोच्चाटन भूतज्वर एकाहीकज्वर द्व्याहीकज्वर त्र्याहीकज्वर चातुर्तीकज्वर सन्तापज्वर विषमज्वर तापज्वर महेश्वर वैष्णव ज्वरान् चिन्धि चिन्धि यक्षराक्षस भूतप्रेतपिशाचान् उच्छाटय उच्छाटय ॐ ह्रां ह्रीं ॐ नमो भगवति श्रीमहाहनुमती ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रैं ह्रौं ह्रहा आं हां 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 औं सौं एहि ॐ हं ॐ हं ॐ हं ॐ नमो भगवति श्रीमहाहनुमती श्रवणचक्षुर्भूतानां शाखिनी दाखिनी विषमदुष्टानां सर्वविषं हर हर आकाशभुवनं भेदय भेदया छेदय छेदया मारय शोषय मोहय मोहय ज्वालय ज्वालय प्रहारय सकल सकलमायाँ भेदय भेदय ओम ह्रां ह्रीं ओ नमो भगवती श्री हनुमती सर्वग्रहोच्चाटन परबलं क्षोभय क्षोभय सकलभन्धनमोक्षणं कुरु कुरु शिरःशूल सर्वशूला निर्मूलय निर्मूलय नागपाश अनन्तवासुकि तक्षककन्कोटककालियान् यक्षकुल जलगत बिलगत रात्रिञ्चर दिवाचर सर्वानिर्विषं कुरु कुरु स्वाहा राजभय चोरभय परयन्त्र परमन्त्र परतन्त्र परविद्या छेदय छेदय स्वमन्त्र स्वयन्त्र स्वविद्या प्रकटय प्रकटय सर्वारिष्टन्नाशय नाशय सर्वशत्रुन्नाशय नाशय असाध्यं साधय साधय हुं फट् स्वाहा इति श्रीविभीषणकृत हनुमद्बडबानलस्तोत्रं सम्पूर्णम्